पहावत बिहना छुनुर छुनुर तोर पैरी हर सुनाथे। रुक, रुक, दिकन पूछ लेथंव। यहाँ का बंग बंग ले दिखत हे रे? हाँ गा, तुंहर गाँव म लड़की वड़की मिलही? तुमन लड़की देखे आए हव? कइसे आधा डोमी आधा करात कस दिखथो रे? देख तो, बढ़िया दिखत हे। एकदम ब्यूटीफुल। त तुमन ला कसना लड़की चाहिए? हमन ला अइसे लड़की बता, जेहा ना इंस्टाग्राम म नाच नाच के वीडियो बनाए अउ चार झन टूरा संग फंसे रहय अउ जगह जगह म पकड़ाए रहय, तइसने टूरी हमन खोजत। बस, त अब भेजत हे तुमन लड़की मन ला, जेहा ओए रूम म पकड़ाए रहिस। त तुमन जहाँ ना एक ठो तिंवरा के पेड़ जागे होही, ओमा चार ठो बइला चघे होही, तिहें चुकिया बस। वो घर म ना हाथी के दूध ला चाटी निकालत हे। ले त काल आबो गा, अब आज जा पूछे बस आए रहेन हमन। अच्छा, तुमन काल जा, लेवा चला, ठीक हे, नहीं लागे। ले काल आबो। रोज रोज रतिहा मोर सपना माया। जेती देखबे तेती सबके सेटिंग हे, तोरे बस किस्मत खर। जय जोहार। जय जोहार हो, जय जोहार। ए, सारा मन कोन हे? सगा हे, सगा। अलाल, बैठा, बैठा। ओ, तुंहरे घर सुने रहेन गा, ओकर न पूछे हन। लड़की हे कहि त आए हवन तुई मन घर। ए लइका ला धर के तुमन कइसे किंदरत हवा? एला? ए, एकरे बहाना तो हमन ला नाश्ता खाए के मिलथे गा। ए, एकरे बर लइका ला धर के किंदरत हन। एला उकरेच बर राखे हन, नहीं तो आज के जमाना म कोन नाश्ता पूछथे जानथस तो। लइका के बहाना मारथन, लइका ल भूख लागत हे, त न कथन न त ला के देथे नाश्ता। त हमर बेटी ल एके शर्त म देबो। अउ का शर्त हे? सब शर्त ल मानही गा एहा। तोर बेटी ह ना खटिया ल नीचे नी उतरे, खटिया म खाही, पीही, उठी, बैठी, अउ हागही, तेला टुरा फेंकही। अब बतावा का कहत हे? देख, ये सब तो ठीक हे, लेकिन इंस्टाग्राम म रील बनाही कि नहीं, एला बता। कइसे कहत हस? हव, बनाही। अउ देख, 11 बजे सुत के उठही। हाँ? सारा मरही। इसमें कोनो शर्त राख। ठीक हे ना? हव, ओसनेच। अउ ओकर उठे से पहले खाना बने मिलना चाहिए। अउ ठीक हे ना? हव गा, हव। ए दो, ठीक कहत हे कि नहीं? हाँ, हाँ, ठीक कहे गा, ठीक, ठीक। कइसे कहत हस? हव, ठीक। ले अउ सुनावा। अउ, अउ, अउ गुटखा का ना गुटखा? अउ हाँ, अउ हमर बेटी थोड़ा गुटखा खाथे। तभो ले कतका खा डारथे? हाँ, कतका न खाथे? कतका न खाथे? वही दिन म 15 पैकेट सिरा जाथे। कम हे वह ओतना ह, लेकिन ना 15 पैकेट सिरा जाथे। अरे दादा रे! अउ हाँ, देख, एक ठो भुलात हे। ए सार मन के का का खमीच रे? एक शर्त हमर ये भी हे के हमर बेटी गोबर सैंते नहीं जाए। अरे कोई बात नहीं, हम फ्लिपकार्ट से ऑर्डर कर लेबो। हाँ, ना, मीशो मंगा, मीशो में अच्छा से छेना। हाँ, ले तो रिश्ता पक्का हे। चल ठीक हे, हाँ। हाँ। ले ठीक, जय राम।